तो हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। हम सिंगर रिंकी अनुरागी। तो कैसन बनी रुआ लोग। उम्मीद बा कि आप लोग ठीक है होई। तो एक छोटा सा सॉन्ग सुना रहे हैं। अगर अच्छा लगी तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करब। तो सॉन्ग हवे हमार सैया छुट्टी लेके आवतारन घरवा। ओ सैया छुट्टी लेके आवतारन घरवा। आज टेलीफोन आइल बा। ओ सैया छुट्टी लेके आवतारन घरवा। आज टेलीफोन आइल बा। साया साड़ी ले ले बानी, दौराजी के दिहले बानी। साया साड़ी ले ले बानी, दौराजी के दिले बानी। ले ले आँखी के कजरवा। आज टेलीफोन आइल बा। ओ सैया छुट्टी लेके आवतारन घरवा। आज टेलीफोन आइल बा। हो रजऊ छुट्टी लेके आवतारन घरवा। आज टेलीफोन आइल बा। साया साड़ी ले ले बानी, दौराजी के दिहले बानी। साया साड़ी ले ले बानी, दौराजी के दिहले बानी। ले ले आँखी के कजरवा। हो ले ले आँखी के कजरवा। आज टेलीफोन आइल बा। ओ सैया छुट्टी लेके आवतारन घरवा। आज टेलीफोन आइल बा। हो रजऊ छुट्टी लेके आवतारन घरवा। आज टेलीफोन आइल बा। अगर दोस्तों हमारा सॉन्ग अच्छा लगे तो लाइक कमेंट सब्सक्राइब ज़रूर करब। और जल्द ही हमार सॉन्ग आवे वाला बा। रिंकी अनुरागी ऑफिशियल पर, रिंकी अनुरागी ऑफिशियल पर हमार सॉन्ग आवे वाला बा। तब प्लीज़ दोस्तों उस चैनल को आप लोग सब्सक्राइब कर लीजिए, ताकि हम कोई भी सॉन्ग डाले, कोई भी गाना डाले तो सबसे पहले आप लोग के पास पहुँचे। और रिंकी राज शॉर्ट ऑफिशियल हमारा जो पुराना चैनल है, प्लीज़ दोस्तों आप लोग उस चैनल पर जाइए और अपना ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद बनाएं और सपोर्ट करिए। आप लोग से यही रिक्वेस्ट है। और नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव।